हाँ मैं गोला है तेनी का खुश नहीं बोला लो ना तो लो और एक चीज जानते हुए हमरा के भाट दियो लू जाए जा चल चल पेशाब करे का नहीं के बोली ना पूछा हमरा लेके का ना बोल बा कहा तेरू अच्छा ये बताओ जब तू लोग के औकात ना रहे तो ऐसा घर में काहे खातिर शादी कइलू का बोल बावे ये बताओ तू लोग पैसा काहे बाकी लगौला जितना औकात रहे उतने के बात कइले रहे तू एवा मत ननद हो के चाहे सास हो के हम छियल आराम कइले बड़ी चा दिया जाके कहिए दिया जी बताओ ना आखिर बताओ मैं हमार का दोस्त बावे ठीक बा हम गरीब घर के बानी गरीब घर में पैदा रहते एक बा हमार का कसूर बावे हां मगर मछ के आंसू गिरावत तरी बतिया ले हमरा सोना लेखा लइका करे बाप रे बाप सब सपना पर पानी फिर गइल माई बेटन के आए बड़ी सपना देखले रही कूलर फ्रिज एसी वॉशिंग मशीन कावन ची के ना देखनी हम सपना रे दादा बाकी ये ना कहाला कि सपना नहीं देखा तो ठीक बाटे। अच्छा ये बताई मम्मी जी ओ माता कसूर बा माई बाबू के जितना औकात रहे तोर माईए तो के जन्म देके गलती कर दिया धरती पे पैदा क के जानली अब तोरा हम का कही झूठे ना बियाल तोर माई तोरा के जब औकाते ना रहे तो देखी मम्मी चाहे सब घर तक के क देले रही तो कोई भी ई ना चाहेला कि हम अपना बेटा बेटी को अपनी तरफ से कमी करी ठीक ना बोलाबो तो मारो तड़ाक देना कि आंख बाहर निकल के नाचे लगी जल्लू कि नहीं ओ बाप टोला महल्ला कहत रहे ना कि ए फला ना तू त कहत रहे कि तू त कहत रहे कि हमारे एगो लइका बाटे ऐसा धूमधाम से बियाह करम ले देके ना कि परिवारों अच्छा मिली आ कुल सामानो मिली आ केहू के वैसन गांव में बियाह ना भइल है सही बात बा कि भीख मांगा के बेटी के उठा ली हनी एकर बाप भीख मांगा नहीं घिघियात रहे नकिया का बेटा तब कहलस दो गालवा कहलस भीख मांगा बना का एकर माई कहलस खेलड़िया कि ठीक बाटे रौरा तय करी हमारा न देबे के बाटे उन तो मल्ला उठ जल्दी जैसे उठ मम्मी जी तो मम्मी अभी भी तो कहते रही ना कि दे दी हम जब हो जाए ए तोर माई न चल जे चरित्र बना तोर बाप न तब जुरे वाला नहीं खे ठीक बा तोर गोरैया लेके चाटल जाओ देखी मम्मी जी पैसा ना होला पर के आदमी ले सिखाई तू हमारा के सिखाई हमारा नियरबा तो पहिन ओढ़ी के झमकाव तरी ओ माई चल घर है का बाकी वो निकाली अपन घर के इज्जत अपने न बचाइबू केनो देखहु आ जाऊ सब बीच में तो होखी की खेलवड़िया के कुछ होइल ही नखे एकर मन भीख मांगे हमहु बनी छुछुनर कहीं की बताओ ए भगवान हे हमार का कसूर भावे जब अगर हम गरीब घर के बानी तो हमके पत पैदा ना कइले रहत हम माई बाप जब के औकाते ना रहे बताओ हम माई बाबू गरीब बा अगर हम गरीब घर में पैदा लेले बानी तो मां मार का कसूर भावे काहे गरीब घर के लड़के के नहीं के हक बढ़िया से जिए अच्छा खाए पहने ओढ़े चलो हो गई हे भगवान ही कैसन और विधि के भी धर उतरवा इस भारी नहीं लग का है रे है का बोला ए जी देखिए मान ली कि डरे भरोसे ना हम पूरा अपन घर द्वार माई बाबू भाई बहन सबके छोड़ के आयल बानी कम से कम रौरा तो अपनी मम्मी को समझाई का समझाई मान ली कि देख 50 बाकी मतलब जितना हम माई बाबू के औकात रहे सामान पैसा रुपया जितना भी जुड़ल दिया लो 50,000 बाकी बा वो भी कहता लो कि दे दिलो जब हो जाई लेकिन और मम्मी हमके रोज कही से कर हम परेशान बनी उगे में गलती का कहतिया उ ठीक कहतिया हे जी देखिए बाबू माई के अकेले हम लइका बानी माई बाबू के तो सबक रहे नु हमरो मन में श्रद्धा रहे कि तने हमरे एगो गाड़ी मिली तने हम बैठ के गाड़ी तने टोला महला में चमकैती तनी चैन मिली गर्दन में लगा के चलती जैती बैंक में घूमे खातिर त आदमी देख के तनी हमारा पता की ए जी देखिए कोनो भी माई बाबू ई ना चाहेला कि अपनी बेटी दामाद के कुछ भी देवे से उधारी करे लेकिन नहीं के उधारी कर देला हैं
उन लोग के राय इतना जीत ना, आप इतना बोलते ना मम्मी जी बोलती। तो रही तू लोग के तो हम काहे खातिर बोलती ना, तहारा के कोई बोली ना हम बोलती। आखिर ये बताइए, आप सबके तो पता रहा है ना कि हम कैसन घर से बानी, कैसन तो घर फिर से जान बूझ के काहे कोई नहीं तो जा। तोय ना नु करे कर है कि हाथी से बियाह करवा दे हमें हैं। तो आखिर कहाँ तालो ना देवे के, तो माने कि कहिया जब देवे के लइका का हो जी तो उ कमा के उभरी तेरे दिल में तरीको नहीं खे दर्द बुझाइले। जी रोवे के नहीं खे। हमरो आगे हाथ जोड़ा था, हाँ। कम से कम रौरा ऐसे मत करे। अरे भौजी हो देखा ते खू चुआवतिया आंसू गिरते नहीं खेत हां। आप बेकाम के साफ खाली ना भिख मांगा कि घर में बियाह कर लिहनी ना, एगो रुपया देवे के ना कुछौ हैं। हे दीदी जी, रौरा काहे ऐसे बोलते हैं? रो रो के उनके बेटी बहन बानी। तोरा बाप भाई के ना जुड़ल त काहे बियाह कर दिहन सर, इतना सुघर लइका आ कुछौ एगो हे दीदी जी, अंगूठी रौरा काहे ऐसे बोलते हैं? रो तो बड़ की मम्मी जी के पतो बानी ना, और कितनो बानी ता मैं बहन जैसन बानी, कम से कम आप तो समझाई। ये गलती का बोलतड़ी ये बच्चे को ये मम्मी जरूर का बोलते दीदी जी बोला चल बड़की ए दीदी जी, रो तो बड़ की मम्मी जी के पतो बानी ना, ठीक बा कुछ बानी, रौरा बड़ बहन जैसन बानी, आपके तो समझावे के चाहिए। कौन को सब रख बहन कर तो कहतड़ू हो एमे गलती का बोलतड़ी कतनो कइले बानी न तो से बेसी तारा बुढ़िया के कर देले बानी, समझलू तार करे में न दिया तेल जर जाई। कहत रही न बाबा जी कि चली आपके पूरी सब्जी या खीर बना के रखले बानी। खीर हां बना दल बड़ू फिर चली चल के खा ले। चल आइल भी मुंह तो ले जाके घर ले जाके धरो ने घर में धरना त मार देब के दांत भौंस जाई। चली हां बतावा आपन में और इनके कांट ले बात लागती है, आप हो जाए इनके मिठाई लागती है। कोई ये तो नहीं के ना भड़कावत हमारे खिलाफ, होना हो जैसे मुंह ऐठ ऐठ के बतियावती है ना, बुझाते कि ये उनकर कान भरती है। हे भगवान, कौन ऐसा उपाय लगाए कि अब मरद कम से कम हमारी बात सुने। ये बता मैं तू कितना हंसई। ठीक बा, उ सब कोई जानता है कि सब भी शादी के बाद लड़किन का घर ससुरे होला, लेकिन ससुरे का मतलब ही ना है कि सब कोई लाते तरह के। मतलब तू कहल का चाहती मई? ठीक बा, पापा जानियन तो दुख हुई उनके, हमरो पता बावे कि पूरा एक से कैसे जुगाड़ करके उ शादी कोई ना, और ये सब स्थिति जानियन तो क्यों भी बाप के दुख होला, लेकिन एकरा मतलब ही ना हो। चल ठीक कहलिया, कोनो बात ना, अब तो वो लोग से उम्मीद खत्म हो गई, अब तो बस हमारे ये सोचे के बा कि एजे से डोली एजे से अर्थी दोनों बा हमार। चल ठीक बावे, अब तो हमरा कहती एजे से हमार डोली बा एजे से अर्थी बावे। हम मानो तो नहीं कि माई बाबू को समझाएला बेटा बेटी के, लेकिन एकरा मतलब ही ना है कि बेटी के एकदम खाई में डाल दियल जाला। चल ठीक बा माई, कोनो बात ना, अब हमरा बुझा गल ना कि हमरा कहती हमर नैयर के लोग नहीं खे दे पॉलिसी मत मार, ठीक नु? आज के बाद हमरा के कुआं में डालो सा, चाहे फांसी लगा के मुआ दस, लेकिन हम तोनी से कहे ना जाई। चल रा गोड़ लागत नहीं, आज के बाद हमरा कहती मरगल बा से तोनो के। आज के बाद तब मारे चाहे गरिया में, अब तो हमके सही के बनाए जा।